Sonotek Cassettes. पर सो के भी मैं उठ्या नहीं, आके सिर पे गंझारी। पलंग पोस नीचे ते खेंचा, खटिया औंधी मारी। नींद कोकला आ री थी, मैं कुंडलाया ना उठ्या। बच्चों की खड़ी फौज सामने, देख पसीना छुट्या। कोई सिर कोई कमर, पाँव ने खुंदण लागे ऐसे। रामलीला में कुंभकर्ण पे दाएं चले हैं जैसे जैसे तैसे। मन्ने जान बचाई शेरनी ते टक्कर में, ओ ब्याह करके पड़े है पछताणा, रह ना फूं छप्पर में। हो। करमू, ओ रे धरमू, रे निर्भागो, पेळी पाट गी, दिन लिकड़न नै हो रहा, अब तो पीछा छोड़ दो इन बीरबानियों का। आ लिया सबेरी सबेरी बिजार धड़ूकता, तेरी आंख ना लगती है रात में? रे रांड, जिस आदमी के सिर पे गृहस्थी की जिम्मेदारी का टोकरा धरा हो, भला उस आदमी की रात नै आंख लग्या करे के? अकल के अंधे बुड्ढे, मैं तेरे ते न्यू बूझूं, अक जब यू कुणबा तन्ने पैदा करा, तो इसका बोझ के पड़ोसी उठावेंगे सिर पे? रे लंका, इनकी भी तो कुछ जिम्मेदारी है, जोण से सांड तन्ने थपकी मार मार के सुआ रखे बहुओं धोरै। नास गए, मंदा बोल, जो कोई सी बहू ने सुन लिया ना, तो सबेरी सबेरी बखेड़ा खड़ा हो जाएगा घर में। बेहुद्दी, म्हारा भी तो कदी ब्याह हुया होगा। अब तू ही बता, किसी नै पता चलै था के मैं कद घरों आऊं था अर कद घर तै जाऊं था? इनका सूरज चढ़े लो साड़ा घल्या रहे बहुओं धोरै। करम जले, कुछ शर्म कर ले, तेरे मुंह ते बात अच्छी ना लगती है। अरे सुनने वाले भी तुझे गाली देवेंगे। अरे यू तन्ने कौन सी नवी बात कह दी? आजकल तो सही बात कहने वाले माणस नै गाली मिले ही है। मका बेशरम, ऐसी के आफत आगी जो दिन भी ना लिकड़न दिया, आ लिया कंधे पे लठोरी धर के। रे बैरण, घेर में चल के देख के उठम हुया पड़ा। ऐसा कौन से डाकू आ बड़े घेर में? रे तेरा फूफा वा झोटा खूंटा पाड़्यो फिरे, अर सारी भैंसों की नाक में दम कर रख्या। अर दिखे थारी घरवाली झोटी का तो महीने 20 दिन का ब्याज चल रहा, जो झोटे ने कुछ हरकत कर दी ना, पूरे 20,000 का नुकसान है। अरे तो नास के, तनसी सी बात का महाभारत क्यों बना दिया तैने? मैं जा रही हूँ घेर में। मका बैरण, तू रहन दे घेर में जाने को, झोटे का मूड खराब हो रहा, कदी टक्कर वक्कर मार दे तेरे। रहन दे, रहन दे, क्यों बुढ़ापे में तुझे ऐब सूझ रहे हैं? अरे खड़गू भाई, के बात है? अरे के जलसा करे सवेरी सवेरी? अरे के बताऊं भाई, ऐसी निखद औलाद भी भगवान किसी के ना दे जैसी हमें दी। अरे क्यों भाई, ऐसा के काम के जा बालकों ने आज? अरे आज के, इनका तो रोजाना का यू ही सांग है। अरे, ऐसा कुछ कर भी दिया इन्होंने? भाई चौधरी के बालक हैं, आराम ते सो रहे, अर घेर में ढोर भूखे पिसाए खूंटे पाड़्यो फिरे। 1 घंटा हो गया, सौ तो हाक मार ली। अच्छा। अर घणी बार इस बुढ़िया की गैल झांझ मार ली। अच्छा। पर मजाल है जो पट्ठों के सिर पर जूं भी चली हो। मका गरीबे, तू इसे न्यू बता दे। हाँ। देख, बड़ा छोरा तो नौकरी पे जावे, इसे पता ना है के? अरे छोटा तो यहीं गड्डा है सारे दिन, और नौकरी का हमें के फायदा उसकी का, जब कोई सुसरा म्हारे हाथ पर नहीं थूकता। अरे खड़कू, नू तो ठीक है, तेरा ना, सबके बालकों का यू ही हाल हो रहा भाई। भाई बुझे ही मत ना, आजकल के छोरों की बात को तो बस। हाँ, हाँ, सारे गांव में डोंडी पीट दे अपने बालकों की। तुझे जो बकना बकता रहे, मैं जाके घेर में देख रही हूँ क्या हो रहा है। छोरे हुए गुलाम बहू के, रातों पैर दबावे हैं, माँ बापों की टहल करें ना, आपो मौज उड़ावे हैं। छोरे हुए गुलाम बहू के, रातों पैर दबावे हैं, माँ बापों की टहल करें ना, आपो मौज उड़ावे हैं। पहर चढ़ो सोते उठे ना आती शर्म लिहाज नै। दिन में कई कई बर भैया खाणे कू चाहिए नाज नै। म्हारी सुणती ना आवाज नै, म्हारी सुणती ना आवाज नै। हम सौ सौ हाक लगावे हैं, माँ बापों की टहल करें ना, आपो मौज उड़ावे हैं। जेलां में भरे ना कदी घेर में आवे हैं। रातों टूसन चले बहू का, दिन लिकड़े सो जावे हैं। ना हाथ काम के लावे हैं, ना हाथ काम के लावे हैं, घर बैठे हुक्म चलावे हैं। माँ बापों की टहल करे ना, आपों मौज उड़ावे हैं। करते करते रहे दुखी, बिन करे घणा दुख पावेंगे। अब तो बढ़िया लगे लुगाई, फिर पाछे पछतावेंगे। ये मांग मांग के खावेंगे, ये मांग मांग के खावेंगे, यूं कह तो मन घबरावे है। माँ बापों की टहल करे ना, आपों मौज उड़ावे हैं। कहे जनेश्वर घर गृहस्थी में हिस्सा आधा नारी का, बच्चों के बिगड़न में भी आधा हाथ रहे महतारी का। गाना हो लयदारी का, हाँ, गाना हो लयदारी का, जो मीठे सुर में गावे हैं। माँ बापों की टहल करे ना, आपों मौज उड़ावे हैं। छोरे हुए गुलाम बहू के, रातों पैर दबावे हैं। माँ बापों की टहल करे ना, आपों मौज उड़ावे हैं। छोरे हुए गुलाम बहू के, रातों पैर दबावे हैं। माँ बापों की टहल करे ना, आपों मौज उड़ावे हैं। अरे बापू, यू के सांग सा जोड़ रख्या तमने कई घंटे ते? क्यों इस बहू की जान को आ रहे तम दोनों? कमलेश, ओ कमलेश, अरे के बात होगी? क्यों चुप खड़ी होगी तू? मैं कहूँ थी चला जाइए मेरे आगे ते, मुझे तेरी शकल भी ना देखनी। अरे कुछ हुया भी मेरी जान, कुछ बता तो सही। बस बस, रहण दे ज्यादा प्यार दिखाण को। तू काम का होता ना तो आज मुझे यू दिन देखना ना पड़ता। अरे मेरी सरकार, ऐसी बात ना है, तू सब जाने मैं कितना चाहूँ तुझे। रोवे मत ना, चुप हो जा। दिखे तेरे इन एक एक आंसू की कीमत 1-1 लाख रुपए की है। भाई लाला, फिर तो एक बात म्हारी भी सुन ले रे। सुना, के सुनावेगा? भाई, इन आंसुओं ने एक भगोने में भर ले और सिर पे धर के बेचता फिर, अक बहू के आंसू ले लो। अरे बहू के आंसू ले लो। अरे बापू, म्हारी मरद बीर की बात चल रही, तुझे शर्म ना आती के? जा, जाके कुछ अपना काम धंधा कर ले। ले भाई, चढ़ा ले सिर पे अपनी बहू को, हम तो चल रहे। कमलेश, मेरी प्यारी, तू बात ने समझने की कोशिश कर। तू पढ़ी लिखी है, बता, माँ बाप ने कुछ कह भी तो ना सकते। चल, आगे ना होने का ऐसा। होवेगा तो जब, जब मैं यहाँ रहूंगी। मेरी वजह से तो होवे है राड़। अरे कौन कह रहा म्हारा ससुरा अक तेरी वजह से हो रही राड़? तेरी माँ रांड कहवे, और कौन कहता? उसी ते बूझ ले। ठीक है, उसी ते बूझूंगा। अरे माँ, कहाँ गई तू? उरे ने आ लिकड़ के। अरे के बात है, क्यों लाल पीला हो रहा है? अरे बात के होती, तू मेरा घर बसन देगी कि ना? अरे बेटा, हमने तेरा ब्याह घर बसाने को तो करा था, बिगाड़ने को के करा था? हमें के कहना? अरे माँ रहन दे, क्यों नाश करे इस घर का? मैं कई घंटे तक सुन रहा था थारी या महाभारत सी। भाई लाला, ऐसा लगे कि भर दिए दीखे बहू ने तेरे भी कान। अरे बहू को दोष ना दे, मन्ने अपने कानों ते सुने थारे राग मल्हार। उसकी गलती ना कुछ भी, सब तेरा ही खोट है, सब जाने इस बात को। अरे हम भी तो सुने, के बात है? अरे मेरी बहू का खोट नहीं माँ, आप करी तकरार तने। ओ शर्म हया का काम नहीं या, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं या, फूके से बदकार मने। अरे मेरी बहू का खोट नहीं माँ, आप करी तकरार तने। ओ शर्म हया का काम नहीं या, फूके से बदकार। राख्या। के बूझेगा तेरी रांड ने, छाती में घा कर राख्या। के बूझेगा तेरी बहू ने, छाती में घा कर राख्या। अरे ऐसी बीरना फेर मिले यू, पक्का है इतबार मने। ओ शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। तने कुणबे कै लठ दे राख्या, तेरी किस्मत में आराम नहीं। ओ पहर चढ़ो सोती उठे या, बहू बेटी का काम नहीं। पहर चढ़ो सोती उठे या, बहू बेटी का काम नहीं। अरे तेरा बुढ़ापा डितर रहा, के बेरा हो व्यवहार तने। ओ शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। अरे म्हारी बाण के दुख हो जा, तू सोवे ना दिन रात कती। के बेटी की रीस करे या, माने कोना बात कती। के बेटी की रीस करे या, माने कोना बात कती। अरे तू ही काम की कोन्या री माँ, देख लिया कई बार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। कह जनेश्वर चुप हो जा ना, आगे तन्ने जानी है। राम राम ते बूझ लिए या, कितनी बहू सियाणी है रे। राम राम ते बूझ लिए या, कितनी बहू सियाणी है। कोन्या बीर बिराणी है री, कोन्या बीर बिराणी है माँ, जाने सब संसार तने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। अरे मेरी बहू का खोट नहीं माँ, आप करी तकरार तने। ओ शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। ओ शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। शर्म हया का काम नहीं आ, फूके से बदकार मने। अजी सुनते हो क्या सोनू के पापा? ओ सोनू के पापा, मैं कह रही हूँ, क्या सांप सूंघ गया तुम्हें? आज उठोगे या नहीं? ओफो, अरे के बात है भाई, सोण भी देगी या नहीं? आज तो संडे है, वैसे भी छुट्टी का दिन है। अजी छुट्टी तो ऑफिस की होती है, घर की कभी नहीं होती। छुट्टी के दिन तो घर में ज्यादा काम करना पड़ता है। चलो अब बेड छोड़ो, उठो। अरे यार, ऐसी कौन सी आफत है? सो जाण दे ना, ऐसा तेरा कौन सा काम पेंडिंग पड़ा, बता। देखो, सुबह सुबह मेरा माइंड खराब मत करो, वरना तुम जानते हो मैं हाथों से भी काम लेना जानती हूँ। और ये तू तड़ाक बंद करो, समझे ना? हाँ, यू बात तो है, यू बात तो मैं अच्छी तरह जानू अक मेरे पे दो चार हाथ सेक लेगी तू। फिर तू कहा तुमने? अजी मैडम जी, कुछ तो तरस खाओ, आखिर मैं तुम्हारा हस्बैंड हूँ। बस, यही तो गलती कर दी मेरे घर वालों ने। पता नहीं कौन से जन्म का बैर निकाला है मुझसे उन्होंने, मुझे तुम्हारे जैसे जानवर के पल्ले बांध के। तुम्हारे जैसे हस्बैंड से अच्छा तो मेरा ये हेयर बैंड है, कम से कम मेरे बालों से तो चिपका रहता है। अरे भागवान, तू ऐसा मौका देवे ही कहाँ है मुझे? फिर बोला तू, तू। ओहो, सॉरी मैडम, मैं तो न्यू कहूं था कि सुबह सुबह तो घर का काम करवाती हो अर पूरा दिन दफ्तर में फाइलों में सर मारूं अर घर आते ही कभी झाड़ू लगाऊं, कभी कपड़े धोऊं, कभी बर्तन मांजूं। मर्दों वाले काम तो करने का मौका ही नहीं देती तू मुझे। बस, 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 रहने दो, मैं सब जानती हूँ तुम कितने बड़े मर्द हो। ओहो, बस यू ही तो कमी है, सबकी घरवाली अपने पतियों की झूठी सच्ची बड़ाई करती रहे, अर एक तू है, हमेशा मेरी मर्दानगी को कोसती रहे। अब ये मर्दानी वाली बातें छोड़ो, रात के जूठे बर्तन आपका इंतजार कर रहे हैं, जाके उन्हें साफ कर दो। मैं जरा मॉर्निंग वॉक करके आती हूँ। हैं? और हाँ, बर्तन साफ करके मेरे लिए पानी गरम भी कर देना। हाँ बाबा, जा, मेरा पीछा छोड़। हैं? क्या कहा? तोड़ फोड़ बिल्कुल नहीं होनी चाहिए, वरना तुम मुझे जानते हो। चल भाई धर्मू, बहू की गुलामी तो करनी पड़ेगी। बापू भी न्यू कहवे था, बहू एमए पास है, घर संभाल लेगी। किसे पता था अक न्यारी होके म्हारे पै बासण मंजवावेगी। खैर, चल भाई, देखें कहाँ है बासण। लोग मुझे क्यों देते हैं ताना, हाँ मैं हूँ बीवी का दीवाना। जमाना तो है नौकर बीवी का, जमाना तो है नौकर बीवी का। धर्मू, अरे धर्मू, अरे धर्मू, तू यो क्या कर रहा था? कुछ ना माँ, वो नल की कील लिकड़ गई थी, उसे घाल रहा था। बहू कहाँ है? वा भला सो री है के? सो री, सो री ना वा, वा तो घूमण फिरण जा रही। घूमण फिरण जा रही है? हाँ। अब बाहर जाने की क्या जरूरत है भाई, जब सारी चीज घर में ही है? अरे माँ, वा उस पे जा रही, के कहें उसे, मॉर्निंग वॉक। तेरी समझ में ना आने की। अब तू जा, वा आण वाली हो रही। मैं जाऊं? के बात है भाई, डर सी रहा? अरे माँ, वा मुझे बर्तन मांजने को कह गई थी। हैं? अरे करमू की ढाल तू भी बहू की गुलामी करण लगा के? अरे माँ, तू बात का बतंगड़ तो बनावे ना, थोड़ा बहुत बहू के काम में हाथ बटा दूंगा तो मेरी नाक कट जाएगी। भाई, मुझे यकीन आ गया, तू भी और करमू भी, मेरे तो दोनों छोरे ढीले रह गए दीखे। अरे पढ़ी लिखी बहू तै ब्याह करवाने की सजा तो भुगतनी पड़ेगी। तमने तो बैठा दिया न्यारे करके, आधे तै ज्यादा काम मैं ही करूं। अरे, और के के करवावे वो तेरे पे? सुण ले री माँ, तन्नै सुणाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। बाहर मैं बाबू, घर में नौकर, मांजूं तवे परात, किसी तै मत कहिए। सुण ले री माँ, तन्नै सुणाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। बाहर मैं बाबू, घर में नौकर, मांजूं तवे परात, किसी तै मत कहिए। सुबह उठ के झाड़ू मारूं, बच्चों को नहलाता हूँ, चाय नाश्ता दे करके स्कूल छोड़ कर आता हूँ। सुबह उठ के झाड़ू मारूं, बच्चों को नहलाता हूँ, चाय नाश्ता दे करके स्कूल छोड़ कर आता हूँ। मैडम को नहीं जगाता हूँ, मैडम को नहीं जगाता हूँ, चाहे दिन हो चाहे रात, किसी तै मत कहिए। सुण ले री माँ, तन्नै सुणाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। किसी तै मत कहिए। लंच नसीब नहीं होता, डिनर की आस मनाता हूँ। कभी कभी तो डिनर भी हीटर पे आप बनाता हूँ। लंच नसीब नहीं होता, डिनर की आस मनाता हूँ। कभी कभी तो डिनर भी हीटर पे आप बनाता हूँ। चूल्हे में आग जलाता हूँ, चूल्हे में आग जलाता हूँ, मेरे जल गए दोनों हाथ, किसी तै मत कहिए। सुन ले री माँ, तन्ने सुनाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। खाट बिछाऊं, पैर दबाऊं, काम सभी मैं करता हूँ। सारे हुक्म बजाऊं, फिर भी घरवाली ते डरता हूँ। खाट बिछाऊं, पैर दबाऊं, काम सभी मैं करता हूँ। सारे हुक्म बजाऊं, फिर भी घरवाली ते डरता हूँ। जनेश्वर पाणी भरता हूँ, जनेश्वर पाणी भरता हूँ, बस इतनी मेरी बिसात, किसी तै मत कहिए। सुन ले री माँ, तन्ने सुनाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। बाहर मैं बाबू, घर में नौकर, मांजूं तवे परात, किसी तै मत कहिए। सुन ले री माँ, तन्ने सुनाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। सुन ले री माँ, तन्ने सुनाऊं एक राज की बात, किसी तै मत कहिए। करमू की माँ, ओ करमू की माँ, रे कहाँ गई तू? आ जा, यू री चूल्हे में आग बाल रही हूँ, रोटी बनाऊंगी। रोटी बनावे? क्यों, वा बहू कहाँ गई? बहू भीतर पड़ी है, आसन पाटी लिए। आसन पाटी लियो पड़ी रे? अरे उसे भी राजपाट चाहिए लगे के? मुझे तो ऐसा ही लगे, अक उसने भी न्यारे होण की ठाण रखी दिखे। अच्छा रे, अर वा करमू कहाँ गया? करमू भी उसी के धोरे बड़ रहा भीतर। जा तू करमू ने ल्या बुला के, मैं बूझूंगा उसके के मरज है आज। देखूं, आवेगा तो बहू का गुलाम। कमलेश, मकां मैं जाऊं के? बाहर बापू आ लिया दिखे बाट देख के। आ जाण दे, आ लिया तो कौन सा पटवारी आ लिया? मेरे हड़कल हो रही है, मेरे पां दबा दे पहले। अच्छा, ले दबा रहा हूँ, तू नाराज क्यों हो रही मेरी जान? अरे करमू, तू यू के काम कर रहा? तू शर्म ना आती है? अरे शर्म को तो कहीं नहीं, मैं गलत काम कर रहा माँ, पां दबा रहा हूँ। मेरी बहू, मैं कुछ भी करूँ, तू भी दबवा ले जाके बापू पे, हम तुझे ना कर रहे। अरे दाब ले गुलाम, दाब ले, पर एक बेर तेरे बापू बुलावे, बूझ ले के कहवे। ए बुढ़िया, क्यों म्हारे रंग में भंग डाल रही? जा कह दिए बुड्ढे ते, यू ना आता, कुछ काम कर रहा है। अच्छा, पटवारण कह दूंगी। अच्छा, जा रही हूँ। हुई ना हुई बात, देख लो, ना आया ना? आया ना, क्यों, के कर रहा, के कह दिया? करता ही के, बहू के पाँव दाब रहा गुलाम, और बहू ने न्यू कह दी कि यू ना आता है। जा, यू तो काम कर रहा। करमू, ओ करमू, रे बहू के गुलाम, सुन रहा के तुझे? अरे बापू, क्यों रोले दे रहा? क्या आफत आ गई तेरे पे? रे आफत के बच्चे, तुझे शर्म नहीं आती? हर बखत घर में ही बड़्या रह, और हम बुढ़ापे में भी खेत में फावड़ा बजावें। भला म्हारी उम्र रह रही खेत में फावड़ा बजाने की? रे तमें कुछ तो शर्म आनी चाहिए नालायक को। अरे बापू, शर्म आने को तो कहीं ना, तू इतना बुड्ढा हो गया, अभी तो तेरे जैसे बुड्ढे खूब काम करें। रे जो सुसरा करे उसे करण दे, म्हारे के छोरी जवान बैठी, हम क्यों बेमतलब अपने हाड फुड़वावें बुढ़ापे में? बेमतलब क्यों फुड़वाता, मतलब को फुड़वावे। रे म्हारा कौन सा मतलब हल हो गया भाई? इस बात को पूछ माँ ते। रे मैं थारी ढाळ ना हूँ, अर किसी तै कोई बात बूझण लगो, वो पहले न्यू कहण लगे, मुझे तो कमलेश तै बूझणी पड़ेगी, मुझे तो बिमलेश तै बूझणी पड़ेगी। पता ना ये बहू होगी या बबाल, भाई म्हारी न्यू ना लगे रे ताल। मैं न्यू कह रही हूँ, तू क्यों थूक बिलो रहा है? इस तै बूझ क्यों ना लेता, के चाहवै है यू? भाई लाला, मन्ने तू एक बात बता दे, मन्ने तू न्यू बुलाया था, तेरी भी ताल ना खाती हो तो भाई न्यारा हो जा। अरे बापू, तमने आज के कुफर तार रख्या यू, सारा घर सिर पै ठा रख्या। नू सोच रहे थे छुट्टी का दिन है, आराम करेंगे। अच्छा रे बहू के गुलाम, तेरे आराम में खलल पड़ गया। तड़की तो बासण मांज रहा था तू। अरे दो चार बासण मांज ही दिए तो के अलाकरण हो गया? तू भी ताक झांक करती फिर जा बेटा बहू की। इस बुढ़िया की बहुत गंदी आदत है, मैंने कई बार देखा है इसे रात को खिड़की से झांकते हुए। ए बहू, रहन दे झूठ बोलने को, मुझे तो खाट में पड़ते पता भी ना रहता घर में क्या हो रहा है। ए बुढ़िया, तू मेरे से पंगा मत लेना, वरना तू मुझे अच्छी तरह जानती है। ए बहू, तन्ने कौन ना जानता, तू तो ब्याहली आते ही अपना सामान लेके न्यारी होगी थी, और अब या दूसरी बहू भी तन्ने सिखा सिखा के अपने जैसी कर दी। देखो जी, फिर मुझे मत कहना, अपने इस बुड्ढे बाप को चुप कर लो, वरना। ए वरना के, तू इसके गोली मार देगी? ऊत रांड की धी, शर्म ना आती है? बुड्ढे के सामने ऐसे खड़ी सिर उघाड़े जैसे इसकी बोबो लगती हो। ए बुढ़िया, जबान को लगाम दे, वरना अच्छा नहीं होगा। अरे तू क्यों अपना मूड खराब करे, जा कमलेश के धोरे बैठ जा। ठीक है, जाती हूँ, सलाह लेनी हो तो बुला लेना। हाँ तो भाई करमू, अब तो धर्मू भी खड़ा आवे यहाँ, कर ले सलाह, न्यारा होणा हो तो। बापू, भैया की सलाह की जरूरत ना, एक बार कमलेश तै बूझनी पड़ेगी। रे बहू के आज्ञाकारी, जा बूझ ले। ठीक है बापू, जा रहा हूँ। रे बापू, वा बिमलेश कहवे थी, म्हारे खूड़ भी बांट दे, जो 2-4 बीघे म्हारे हिस्से में आते हो, दे के छुट्टी कर। रे लाला, खुड्डों ने बांटने की टाल करो, अर ना ये बहू थारे खुड्डों ने भी बेच के खा जांगी। मैं तो न्यू कहूँ, इन्हें बिल्कुल ही निरोळ कर दे, ना तो इन छोरों के भी दाम बना लेवेंगी ये दोनों। बापू, ओ बापू, बन गई बात। वाह बेटे, अब आवेगा मजा। रे के हुया, क्यों इतना राजी हो रहा तू? कमलेश ने कह दिया न्यारा होन को, और भाभी बिमलेश भी न्यू कह रही, अक म्हारी जमीन आधी कर दे। ठीक है भाई, जैसी थारी मर्जी, मैं दो चार माणस बटले कर लूं। रे कौन है दरवाजे पे? म्हारी आयु किसकी भैंस खुली फिरे? अजी भैंस ना है, मैं तो थारा मेहमान हूँ। मेहमान? रे भरपाई, ये तो पावणा आ गया दिखे, जा देखिए जाके। हाँ देखूं। माता जी राम राम। राम राम बेटा, राम राम, आजा। पावणे राम राम। राम राम जी राम राम। पर थारे मुंह क्यों उतरे पड़े हैं? कोई ढोर डांगर मर गया के? भाई लाला, अच्छा करया तू आ गया, ना तो गांव के दो चार आदमी बुलाने पड़ते और घर की सारी पोल पट जाती। क्यों, यू करमू भी न्यारा हुआ है के? दोनों छोरे बहू के गुलाम हो रहे हैं और धरती बासण सारे बांटने को कह रहे हैं। अजी हमने कई बेर सुन ली थारी बात, तम इन्हें न्यारे ही कर दो और इनकी धरती भी बांट दो। ठीक है तो भाई पावणे, बूझ ले, तू ही बूझ ले इनते के चाहिए इसे। अरे बापू, बिमलेश ने और कमलेश ने पूरी लिस्ट बना के दे राखी मुझे, देख ले यू री। चल भाई, पढ़ के सुना के के सामान लिख रहा है इसमें। अरे मेरी सुन ले पावणे, जान मरण में आरी रे, मेरी सुन ले पावणे, जान मरण में आरी। मेरी बहू की गैल लड़े है रोज मेरी महतारी रे, मेरी सुन ले पावणे, जान मरण में आरी रे, मेरी सुन ले पावणे, जान मरण में आरी। अरे कटिया बच्चा को न लेवे, लेंगे भैंस लवारे की, बना बनाया घर लेंगे, खावेंगे हवा चुबारे की। एक लड़ी एक गड़ी मेरी माँ धोरे धरी कुंवारे की। और चार रजाई रजाई चार बिछौने, चादर चार बिछाने की, बुनी बुनाई चार खाटें आई हुई हरियाणे की, एक टीवी एक टेप लिख्या, एक रेडी लिखी बजाने की। सोची है राड़ घटाने की, अब आगे मर्जी थारी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी। अरे टूम ठेकरी बर्तन भांडे ल्याके सारे बाहर धरो, गिण गिण के या देख कर दो, क्यों बेमतलब में वार करो, जो करणा जल्दी कर ल्यो, मत म्हारा टैम बेकार करो। अरे मेरी बोड़िया जो कहवेगी सारा कहण पुगाऊंगा, तन सा भी ना काम करण दूं, सारी सेवा ठाऊंगा, जापा काढण खातर अब के सासू जी ने ल्याऊंगा। मैं अपना धर्म निभाऊंगा, ना करूं कदी गद्दारी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी। एक चकला एक बेलन और एक चौकी लत्ते धोने की, चरखा चरखी राख लियो, रही चाहिए दूध बिलोने की, बीहड़ ते कमला को है आदत पंखे में सोने की। और छोटा बुग्गी और गंडासा बापू के है हिस्से में, धरती के दोनों वारिस ना पैर धरण दूं बिस्से में, ठोक बजा के बात कहूँ और के के गाऊँ किस्से में। अरे अपना मुँह देखो शीशे में, अपना मुँह देखो शीशे में, जनेसर के बात करारी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी। और मेरी बहू की गैल लड़े है रोज मेरी महतारी रे, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी, मेरी सुन ले पावणे, जान मराणे में आरी। वाह भाई वाह, के कहणे हैं थारे, बेटे हों तो थारे जैसे हों, जो लुगाइयां के कहणे में आके माँ बापों ने घर ते भगाणे को तैयार हो रहे हैं। अरे नालायको, सारी चीज और जमीन तो तुमने मांग ली, हम दोनों बुड्ढा बुढ़िया के गुरुद्वारे में जावेंगे। भाई लाला, कान खोल के सुन ले, घर की चीज तो बांट ले आधी, और धरती मिलेगी तीसरे हिस्से की। एक एक हिस्सा तो हम दोनों भाइयों का और एक हिस्सा हमारा। क्यों भाई धर्मू, तुझे भी कुछ कहना है के? मैं एक बार विमलेश तै बूझ लूं, अक मैं के कहूं? अरे थारा भला हो जा, तू भी। अरे करमू, तुझे भी मंजूर है फैसला? अजी, मुझे भी एक बार कमलेश तै बूझनी पड़ेगी। कमलेश, कमलेश, कमलेश। अरे कपूतो, थारी बहू होगी या थारी माँ? ओ पावणे, दिखे बोलिए होश में, कदी बणाऊं तुझे सरपंच अभी। 2 घंटे हो गए तुम्हें बकवास करते हुए। ये हमारे घर का मामला है, तुम कौन होते हो बीच में बोलने वाले? अरे इससे ना कि हम थारी जमीन बंटवा रहे हैं, पर दिखे एक बात ध्यान राखियो, इस घर की इज्जत आबरू के हम बराबर हिस्सेदार हैं। थारी और म्हारी इज्जत के अलग-अलग हैं? अरे कमलेश, तू क्यों इस पावणे गैल टक्कर मार रही? यू तो इनका जवाई है, इनकी उड़ की बात कहेगा। अरे बापू, इसे अपने जमाई को समझा लिए, यू म्हारी बहू की गैल लिमिट तै घणी अंगाई कर रहा। अजी, हम कौन सा इनके झांसे में आने वाली हैं? हमने भी 70 घाट का पानी पी रखा है। बस भाई पावणे, अब इस बहू ने अपनी हकीकत बयान खुद ही कर दी। इसने जब 70 घाटों का पानी पी लिया, तो हमें और तुझे यू मेंढक की ढाल सटक लेगी। और उस दूसरी तै बूझ लो, उसने कितने कुएं खाली करे। मका बुढ़िया, तू चुप की रह, क्यों मेरा मुंह खुलवावे? अर ना या ओठम हो जागा। अरे कमलेश, तू अपने जी को क्यों कलेश करे? चल भीतर चल, कुछ सलाह करनी। हाँ, करमू ठीक कह रहा। विमलेश, तू भी अंदर चल, कुछ बातचीत करेंगे। चलो भाई, चलो। तन्ने इस पावणे की भी क्यों दुर्गति करवा रखी है? इन बहुओं के गुलामों के दो दो जूत मार के और इन्हें काढ दे इस घर में ते। मैं देखूं इनके पीहरिया कितनी निभावेंगे। रै बात नै समझणे की कोशिश कर। तेरे दोनों कपूत यहाँ म्हारी आंखों के आगे तो रहेंगे, अर ना ये बहू इनकी मूंगफली खा लेंगी बेच के। अजी मैं तो न्यू कहूँ, अक इनके गुड़ खांड बांट ही दो, जब खेत में करना पड़ेगा ना, जब अकल आ जाएगी ना। ठीक है पावणे, आज मैं इस अड़ीन को काटूंगा, इनका फैसला आज ही करूंगा। राम राम जी। राम राम जी, राम राम। आओ जी, बैठो। ल्यो जी, बैठ गए, पर हम तो एक काम आए थे। बता भाई गरीबे, के बात है? कुछ परेशान सा लग रहा, सब ठीक तो है? अरे भाई, के बताऊं, तू बड़ा भाई है, मेरी परेशानी को तू ही हल कर सके। अरे के बात होगी, कुछ बतावेगा भी? अरे भाभी, के बताऊं, उस छिनाल ने तो मेरी नाक में दम कर रख्या है। भाई, तन्ने भी जब तो वा सिर पे चढ़ा ली, अब के वा नीचे उतरे? अरे भाई, करता भी के, बड़े घराने की है, दहेज भी छिकमा दिया था, बस एक कमी थी, वा पढ़ी लिखी ना थी। मैं तो उसके एहसानों में दब रहा हूँ, के करूँ? अरे गरीबे, यू भी तू ठीक कह रहा है, वा पढ़ी लिखी ना है, अर ना वा तेरे ना थमे थी। अरे भाभी, नू मैं के बेकार हूँ? भगवान की दया तै पांच सात बालक भी हैं, म्हारे सब चीजा की मौज है। अरे फिर रोवण को क्यों हो रहा तू? क्यों डरया फिरे है भाई? अरे के बताऊं, यू पावणा भी मजाक करेगा। पहले तो मैं कदियो गोड्डे प्या दूं था, अब वा मेरे प्या दे। बस भाई। क्यों जी, अब क्या हो गया? कुछ बीमारी लग गई थारे? अरे भाई, उसने मेरी खुराक तो कर दी बंद और अपनी चराई कर दी शुरू। और कह दे के बिल्ली दूध पीगी, घी को कुतिया चाटगी, और चाल भी ऐसी करे जैसे झोटी ब्याणे तै दो चार दिन पहले चल्या करे। और मैं न्यू कहूँ, लुगाइयों ने कदी भी सिर पे ना चढ़ावे। अच्छा रे, बताइए भाई। मत आइयो कदी भी भाइयों लुगाइयों के चक्कर में, ब्याह करके पड़े है पछताना, रहना फूस छप्पर में। मत आइयो कदी भी भाइयों लुगाइयों के चक्कर में, ब्याह करके पड़े है पछताना, रहना फूस छप्पर में। अरे सो के भी मैं उठ्या नहीं, आके सिर पे गंझारी। पलंग पोस नीचे ते खेंचा, खटिया औंधी मारी। नींद कोकला आ री थी, मैं गुंडलाया ना उठ्या। बच्चों की खड़ी फौज सामने, देख पसीना छुट्या। कोई सिर कोई कमर, पाँव ने खुंदण लागे ऐसे। रामलीला में कुंभकर्ण पे दाएं चले हैं जैसे जैसे तैसे। मन्ने जान बचाई शेरनी ते टक्कर में। ओ ब्याह करके पड़े है पछताना, रहना फूस छप्पर में। हो। पर एक दिना तो चाला कर दिया, शर्म बता तो आवे। पीहर की वा डींग मारती, तन सी ना शर्मावे। बोली ना आज तलक खाणे को मेरा बाप भिजवावे। तू खा के हाथ पिछोंडे पूछे, नून तलक ना ल्यावे। मैं बोल्या, एक बात बता, या फौज कहाँ तै आई? न्यू बोली, आधे तेरे आधे पीहर तै ल्याई। पाई भाई मन्नै वो बीर पापण, मिलावे जहर शक्कर में। ब्याह करके पड़े हैं पछताणा, रहे ना फूस छप्पर में। होए। अरे कदी पेट में कदी पीठ में हरदम दर्द बतावे, कदी माथा कदी सिर पिंडी ने मेरे पे दबवावे। बात प्यार की करण लगूं तो ऐसे वा नरड़ावे, ब्याही गिदड़ियां ईख में बड़के जैसे दांत दिखावे। मुंह फिड्डा और दांत एक ना फिर भी हूर बणे है, जूही चावला और करिश्मा उसते तले जणे हैं। मेरी छाती पे दाल दले है, रहे है फैल फक्कर में। ओ ब्याह करके पड़े है पछताणा, रहे ना फूस छप्पर में। मत आइयो कदी भी भाइयो लुगाइयों के चक्कर में। ब्याह करके पड़े है पछताणा, रहे ना फूस छप्पर में। मत आइयो कदी भी भाइयो लुगाइयों के चक्कर में। ब्याह करके पड़े है पछताणा, रहे ना फूस छप्पर में। हो। भाई गरीबे, मन्ने तो ऐसा लगे है रे, तेरा भी भाई काम कुतारा ही हुया पड़्या दिखे। अरे भाई, बुझ्या मत ना, इस कलिहारी के चक्कर में बुरा फंसा। मने के बेरा था लुगाई ते प्यार जिताना इतना महंगा पड़ेगा। अब तू के चाहवे? अरे मैं न्यू चाहूं, तम दोनों समझा के उसे खूड़ में ल्या दो और या उसते मेरा पिंड छुटा दो। ना भाई ना, दिखे यू काम म्हारे पे कोई ना होने का रे। म्हारा तो अपने ही घर का सुलझेड़ा ना हो रहा म्हारे पे, तो तेरा के करेंगे? इब थारे के खाड़ा हो गया? खाड़ा ना, घर का कतई कबाड़ा हो लिया। देख, देख, थोड़ी देर में वे आ लिए बहुओं के गुलाम। बापू, बणगी प्लान सारी। रे, इतनी लंबी काहे की प्लान बनाई बा तमने? 1 घंटा हो लिया मेरे यार। अरे बापू, सलाह तो 10 मिनट में होगी थी। हम तो इस चाचा गरीबे का रांड रोना सुन लेते। हमें तो ऐसा लगे इसकी भी पार्टनरशिप खत्म होली दिखे। अरे तमें इसकी क्या चिंता है, तम अपनी बताओ, अपना फैसला करो। अरे बापू, कमलेश ने कह दी, अक ऊपर नीचे का घर तो हम लेंगे, दूसरा घर विमलेश पे है ही, अर तम घेर में रह लियो। अर बापू, विमलेश ने भी कह दी, अक खेत तो म्हारे दोनों के, कटिया बछिया थारी और दूध की भैंस म्हारी। अर भाई, तम एक काम और कर लो ना। हाँ। इस घेर को भी तम ही राख लो और इन दोनों बुड्ढे बुढ़ियाओं को दाग लगाकर छोड़ दो। पावने, कह तो तू भी ठीक रहा, इनका के हम अचार डाल लेंगे, पर यू बात एक बार मुझे कमलेश ते बूझनी पड़ेगी। अरे ओ बहू के गुलाम, एक बात कान खोल के सुन ले भाई, घर या तो ले ले ऊपर का या ले ले तले का, सामान सारा आधा, घेर साझे का रहेगा, आए गए के घर में सोवेंगे। और खेत तिहाई का मिलेगा। क्यों रे धर्मू, तेरा क्या ख्याल है? देखे री माँ, इस बारे में मैं कुछ नहीं कह सकता, या बात मुझे विमलेश तै पूछनी पड़ेगी। अरे लाला, सारी बात बहू ते ना बुझा करते, एक आध काम की अपनी मर्जी करया करो। भाई, यो बात ठीक कह रहे ये, किसी बड़े छोटे की मान लिया करो। अरे म्हारा कोई ना बड़ा छोटा, हम तो बहुओं की बात मानेंगे, जो अपने माँ बापों ने छोड़ के म्हारे घर आ रही और म्हारा साथ निभा रही। और म्हारी तो माँ भी, चाची भी, ताई भी, बाण भी, सब कुछ म्हारी बहू है। हम तो जो कुछ भी करेंगे, इनते बूझ के करेंगे। ठीक है, तो भाई जाओ बूझ लो, और जो अबकै नाट गए ना, तो फिर कुछ नहीं मिलेगा, फिरोगे तेरा छाया मेरा बैंगन करते हुए। ठीक है, अब के हम फैसला करके ही आवेंगे। चल भाई धर्मू। चल भाई करमू। जीजी, कल घर तै फोन आया, बालकों का वहाँ मन ना लग रहा, वे भी मंगवाने पड़ेंगे। अभी रुक जाओ बहन, पहले इस काम को निपटा लें, फिर एक दिन दोनों चलेंगे और बच्चों को ले आएंगे। मुझे तो ऐसा लगे, यू बुड्ढा ना देवे धरती बांट के हमें। अरे कैसे नहीं देंगे, बस इन दोनों भाइयों को दबा के रखो, ये सब चीज ले लेंगे, आखिर इनका हक है। जीजी, हमें भी सारा काम करना पड़ेगा, खेती बाड़ी का इनके साथ, और भैंस की धार भी काढ़नी पड़ेगी। अरे बस, इनको प्रेम जाल में फंसाए रखो, फिर देखो क्या होता है। इनकी सारी जमीन बिकवा देंगे और मौज करेंगे मौज। गाड़ी में घूमेंगे, होटल में खाना खाएंगे। क्या प्लान है जीजी? कौन इनकी भैंसों के न्यार करेगा? या बिमलेश। अरे कमलेश। हाँ, हाँ, आ जाओ। क्या फैसला हुआ? मान ली के बुड्ढे ने बात म्हारी? कोन्या मानता, न्यू कह रहा, अक घर तो ऊपर का ले लो या तले का ले लो, सामान मिलेगा आधा, अर खेत तिहाई का अर घेर सज्जे का। Our new भी कह दी, अक जो इबके ना माने ना, तो फिर टाल है। ठीक है, पर एक शर्त है, घर सारा लेंगे और फैसला मंजूर। लेकिन कह देना, ये सारा काम आज ही हो जाना चाहिए, हमें और बहुत काम है। चल भाई धर्मू, या साली अच्छी रेल बन गई भाई म्हारी। चल भाई करमू, पति का धर्म तो निभाणा ही पड़ेगा। बापू, ओ बापू, मान ली थारी सारी बात, पर कमलेश ने एक छोटी सी शरत धरी। के शरत धरी भाई? कुछ ना बापू, बस नू कह री, अक घर हमें सारा चाहिए, और थारी सारी बात सिर माथे पे। अरे बापू, म्हारे पे भी कुछ रहम कर ले, सवेरी तै म्हारे कई इंच तलवे घिस लिए। रे मका भरपाई कैसे कहे, निमटा दूं के खाड़े को आज? अरे बापू, अब तुझे भी माँ की सलाह लेनी पड़गी के? क्यों भाई, जब तम सारे काम अपनी बहुओं तै बूझ के करो, मैं इसकी सलाह ना लूं के? अरे हमें तो तू बहू के गुलाम बतावे, अब तू भी बहू का गुलाम बन गया के? अरे मैं थारी ढाल ना हूँ, जाओ कर दिया थारा फैसला, घर भी सारा राख लो, म्हारा भी राम रखवाली है। अर बुला लो जिसे बुलाते हो, बांट लो अपने खूड़। भाई ठीक कह दी तन्ने, हम खेत में चल रहे हैं, तम भी आ जाओ। चलो भाई, वहीं होगा फैसला आज। आ जाओ भाई, तम भी, हम चल रहे हैं। चलो। बापू, ले आ लिए हम तो। बता कौन कौन से खेत है? भाई, पहले न्यू बता दो तम हमें, जब इन बहुओं की हमने सारी बात मान ली थी, तो इन्हें यहाँ क्यों वीरान होना पड़ा भाई? अरे बापू, इन्हें तो हम ही बुला के ल्याए, कदे इनकी भी जरूरत पड़न लगे। हाँ भाई, ठीक करा तमने, ना बीच में ही भाग सको थे तम। अब कमलेश तै बूझनी पड़ेगी, बिमलेश तै बूझनी पड़ेगी। हाँ भाई करमू, चल पहले तू ही बता, खड़ी फसल लेवेगा या खाली खेत? बापू, मुझे एक बार कमलेश तै बूझनी पड़ेगी। अरे भाई, बिल्कुल हद कर दी तमने तो। चचा, दिखे तो चुप रहो, यो म्हारे घर का मामला है। चल रे करमू, पूछ के आ कमलेश तै। अरे कमलेश, कैसा करूं? खड़ी फसल लेवेंगे, कह दे तू इनसे। बापू, हम तो खड़ी फसल लेवेंगे, कह दी कमलेश ने। भाई धर्मू, तू भी बूझ ले बिमलेश तै। बापू, मन्ने तो पहले ही पूछ रखी, हम तो ईख लेवेंगे ईख, और कल को ही छोल बैठावेंगे। हाँ, राजी हो ले, छोला बैठावेगा। अरे छोल तो जब लगेगी, पहले जुताई, बुआई, खुदाई और बीज के पैसे दे दोगे। बीज भी थारे मामा के तै ल्याया था मैं। अरे बापू, मामा को नू कह दिए, वो म्हारे ब्याह में भी तो ना आया था, भात में कट के आया साला मामा चल के कहीं ते। रे घणी बकवास ना करो, खेत खाली करके दूंगा, अपने निशान लगवा लो। ए री बहन, ये के कह रहे, सुना तन्ने? हमें कौन सी खेती करनी है, जमीन बेचनी तो है, कह दो हम खाली भी ले लेंगे। अजी सुनते हो क्या? हाँ कमलेश, बता के बात है, के कहूँ? कह दो खाली खेत भी ले लेंगे। ए बहू ठीक कहे, मन्ने सुन ली थारी, लगाओ निशान। हाँ बापू, चल बता, कहाँ लगाऊं निशान? चल भाई, आजा मेरे पीछे फावड़ा लेके। चल। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ले भाई, लगा यू रही तेरी। ए, लगा दिया। अरे भाई, तू भी लगा रे अपनी। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ अर यू 10। लगा भाई, करमू तेरी यू है भाई। ए, लगा दिया बापू मन्ने भी निशान। ठीक है बापू, ढोर डंगर तो हमने बांट ही लिए थे, सामान थारा बंधा धरा, ठा के घेर में ले जाइयो। के कह्या, बांट लिए? अच्छा, तो इतनी देर तमने आणे में न्यू ही लगाई, सामान थारा बंधा धरा, न्यू कह रहा, ठा के घेर में ले जाइयो। अरे ढोर डांगर भी बांट लिए के? हाँ बापू, दूध की भैंस तो हमने ले ली, अर गाय करमू ने ले ली, और यू कट्टू माल है ना, सब तेरे खूंटे पे बंध रहा। चोखा भाई, थारा भरया चाहिए। चलो, अब सांझ होती आवै, घरों चलो। यो पावणा आ रहा सवेरी तै, इसकी रोटी पाणी भी तो करो। बापू, माँ तै कह दिए घर तै चून ले जागी अर खवा देगी घेर में इसे पराउंठे। हम तो न्यारे हो गए। अर कह दे इनतै, हम तो अपने खेत देखभाल के आवेंगे, तब तक अपने पावणे को परांठे खवा दे। अच्छा बेटी, ठीक कह रही है, हम तो चले। चल भाई पावणे, जैसी होगी भुगतनी तो पड़ेगी। वाह बेटे, अब आवेगा मजा। इब आवेगा मजा। अरे मजे के बच्चे, खेत भी कमाने पड़ेंगे, डंगर ढोर का न्यार फूस भी तो करना पड़ेगा। के राजी हो रहा? तुम्हें कुछ नहीं करना पड़ेगा, इधर आओ, काम की बात सुनो। भाई, के कहने थारे, भाई कितनी बढ़िया प्लान है। बहुत बढ़िया प्लान है इनकी तो। हुर्रे, हुर्रे। इन खूंटों नै बेच के रुपये ब्याज पे ठावेंगे, हम नफा कमावेंगे। इस खेती करण तै पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काटणा न्यार। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काटणा न्यार। इन खूंटों नै बेच रुपये हम ब्याज पे ठावेंगे, हम नफा कमावेंगे। इस खेती करण तै पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काटणा न्यार। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काटणा न्यार। घूमण खातर एक बढ़िया मारुति लावेंगे, तम बम्बई गोवा खंडाला की सैर करावेंगे। और घूमण खातर एक बढ़िया मारुति लावेंगे, तम बम्बई गोवा खंडाला की सैर करावेंगे। हम अपने ब्याह की सालगिरह हर रोज मनावेंगे, तम खूब घुमावेंगे। इस खेती करण तै पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काढ़नी धार। म्हारे नौकर हों दो चार, ना पड़े काढ़नी धार। ओ लोग रुपए की खातर म्हारे तलवे चाटेंगे, अर छोटे मोटे जमींदार म्हारे पाण बाटेंगे। अर लोग रुपए की खातर म्हारे तलवे चाटेंगे, अर छोटे मोटे जमींदार म्हारे पाण बाटेंगे। हम रोज शाम का खाणा रेस्टोरेंट में खावेंगे, तमें फिल्म दिखावेंगे। इस खेती करण तै पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हों दो चार, हम बांटें नोट उधार। म्हारे नौकर हों दो चार, हम बांटें नोट उधार। बहुत पी लिया दूध दही, अब बियर पीवेंगे। चार दिनों का खेल, जिंदगी जी के जीवेंगे। बहुत पी लिए दूध दही, अब बियर पीवेंगे। हर चार दिनों की खेल, जिंदगी जी के जीवेंगे। हम अंग्रेजी करें हम प्यार। नहीं किसी ते डरे, सभी ने धौंस दिखावेंगे, और जो म्हारे सामी आवे उसे गेर के ढावेंगे। नहीं किसी ते डरे, सभी ने धौंस दिखावेंगे, और जो म्हारे सामी आवे उसे गेर के ढावेंगे। हम जनेसर की ढाल ताल और सुर में गावेंगे, ना तन शरमावेंगे। इस खेती करण ते पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हो दो चार, म्हारी सेवा में तैयार। म्हारे नौकर हो दो चार, म्हारी सेवा में तैयार। इन खोडों ने बेच के रुपये ब्याज पे ठावेंगे, हम नफा कमावेंगे। इस खेती करण ते पिंड छुटे, हम मौज उड़ावेंगे, हर रोज उड़ावेंगे। म्हारे नौकर हो दो चार, ना पड़े काटणा न्यार। म्हारे नौकर हो दो चार, ना पड़े काटणा न्यार। म्हारे नौकर हो दो चार, ना पड़े काटणा न्यार। म्हारे नौकर हो दो चार, ना पड़े काटणा न्यार। भाई धर्मू। हाँ भाई। तुझे एक बात माननी पड़ेगी। हाँ। हमें और तुझे सलाहकार बढ़िया मिले भाई। भाई, इसमें कोई शक नहीं, सलाह तो इन्होंने हमें बढ़िया ही दी। आखिर हम बेटी किसकी हैं? मेरी माँ ने मेरा बाप भाइयों से न्यारा करवा के शहर में लेगी थी। सिर्फ साल भर के अंदर 500 गज के प्लॉट में शानदार मकान बनवाया और एक सेंट्रो गाड़ी खरीदी। हमें तो थारे बाप ने एक मोटरसाइकिल भी ना दी थी। मोटरसाइकिल को थारे बाप ने मना कर दी थी। 2.5 लाख रुपए मेरे बाप ने नगद दिए थे। एक किस्म से हमारे पिताजी ने तुम दोनों को हमारे लिए खरीदा है। अरे खरीद्या के नाम है, तेरा बापू हमें देखण 20 बार आया था। म्हारे जैसे सोहणे सुथरे छोरे उसे पूरे इलाके में ना मिले थे। बताओ, म्हारी बात झूठ है के सच? खैर, यू बात तो तुम ठीक कहो। अरे धर्मू, आज तो बहुत दांत पट रहे हैं, के पागा तमें? अरे ताऊ पटवारी, आज तो बहुत कुछ पा गया मैं, आज हम न्यारे हो गए। अजी सुनते हो, ताऊ पटवारी तो ब्याजी आदमी है, जमीन बेचने की बात इन्हीं से कर लो। हाँ भैया, भाभी ठीक कह री, यो ताऊ पटवारी तो जमीन को सूंघता ही फिरो जा। अरे के काना फुस्सी सी करण लगे भाई? ताऊ पटवारी, तेरे से एक बात करनी थी। बात सी करनी थी? बात कर खुल के, कौन रोक रहा? बता के बात है? अरे ताऊ पटवारी, बात यू है, हमने आज अपनी धरती बांट ली। और ताऊ पटवारी, हम यूं चाहां अक हमारी जमीन तू खरीद ले। अर ताऊ, हम शहर में जाके अपना धंधा रोजगार जमावेंगे, यहाँ तो खामाखाई पात्ती में हाथ फुड़वाने पड़ रहे। यो बात तो ठीक कहो बा तुम, यहाँ रहोगे तो पात्ती में तो हाथ फुड़वाने पड़ेंगे। अब तो जो भी गांव से लिकड़ जा, वही पैसे वाले बन जा। तो इसका मतलब यू हुआ ताऊ पटवारी, अक तू म्हारी जमीन खरीद लेगा? हाँ, खरीद तो लूंगा, पर जमीन तो थारे बापू के नाम है, तुम तो सिर्फ गिरवी धर सको। ताऊ पटवारी, तू एक बात बता, म्हारा बापू 100 साल जीवेगा क्या? साल में ना तो 2 साल में इसकी फूक सी लिकड़ ही जागी। और ताऊ पटवारी, एक बात बतावें, हम अपने बापू की तेरहवीं जिब करेंगे, पहले बैनामा कर देंगे। ये हुई ना मर्दों वाली बात, अब आएगा मजा। अच्छा तो भला अल्लाह, तड़की घर आ जाइए, देखेंगे जैसा कुछ होगा। भरपाई, रे मका कहाँ गई तू? उरे ना आजा। आजा, आजा, यो रे तेरे सामी बांध गया के तू? रे के बताऊं, आज तो हम ऐसे हो गए जैसे बेऔलादे हो गए हों। अरे चिंता ना करो, सब काम 20 दिन में हो जाएगा। अरे वे तो सामान भी बांट के धर गे भैया। हाँ, ये धरी तीन गठिया, और मुझे भी न्यू कह के गई हैं दोनों, अक इतने हम आवें, यहाँ तै अपना सामान ठा के घेर में चली जाइए। भाई खड़कू, मैं तो चलूं, मेरे पे कोन्या देख्या जाता थारा बुरा हाल और सब कुछ होते हुए। साले निकम्मों ने तम कर दिए कंगाल, और अच्छा पावणे तू ही इन्हें संभाल। पावणे। जी। एक काम करो। जी। तम तो घेर में चलो। अच्छा जी। और हम या सामान ठा ल्यावें। अजी तम मन माड़ा मत करो, मैं जैसा भी हूँ, टूट्या हूँ, फड़का हूँ, थारी गैल हूँ। ल्याओ एक गठिया मुझे भी उठवाओ और एक तम ठा लो। फेर तो एक गठिया मेरे सिर पे भी धर दो और यहाँ तै लिकड़ लो। ले तो भाई लाला, या तो तू उठा ले। अच्छा जी। अरे भरपाई, ले या तू उठा ले। लो। अरे भाई, यू मैं ठा लूं। चलो। चलो भाई। चलो। आज तो छोरों ते भी बिराणे हो गए हम। आज तो छोरे भी म्हारे ते अलग हो गए। चलो भाई। जी। औलाद से बढ़कर जग में माँ बाप को ना कोई प्यारा, बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। औलाद से बढ़कर जग में माँ बाप को ना कोई प्यारा, बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। औलाद से बढ़कर जग में माँ बाप को ना कोई प्यारा, बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। ना बहू सास पे थमती, ना सास बहू तै कमती, इनकी यो निर्बल बूती, कदी एक जगह ना जमती। क्यों ममता फिरे भरमती, मतलब का है जग सारा। बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। बहुओं ने आज उजाड़ा यो घर संसार हमारा। ले भाई पावणे, तू भी ऐसे गलत टाइम पे आया, म्हारी गैल तेरी भी बरात लिकड़ गई म्हारे गाम में। अजी तम ऐसी बात मत करो, मैं भी तो थारे छोरे जैसा ही हूँ। मैं तो न्यू कहूँ हूँ, अक म्हारा भी बुड्ढा बुढ़िया ना है, मेरी गैल चलो और हम थारी सेवा करेंगे, हमें भी सेवा का मौका दो। ना लाला, यू बात कदी ना सोचिए। पहले कर्मों का तो आज भुगत रहे, अब तेरा खा के हम कद लो भुगतेंगे? चाहे अपनी औलाद भाई पावणे कैसी भी हो, रहेंगे उन्हीं के सामी। हम अपनी इज्जत का दाग नहीं लगण देंगे। अभी तो हमारे हाथ पांव भी चलें, करके खावेंगे। वाह जी वाह, छोरे इतने बदल गए और थारे दिल में अभी भी उनके लिए इतना प्यार। ताऊ, के बात है, आज छोरे न्यारे होगे कहिए? अरे हाँ भाई, आज बहुओं के सिखाए में आके म्हारा लाड प्यार सब माटी में मिला दिया। अरे ताऊ, तू रोवे ना, इसमें तेरी के खता है? तेरी खता कोई नहीं बता रहा। वे तो सुसरे तन्ने कदी सोते भी नहीं ठाए। भाई, आज तो उन्होंने इस पावणे की भी कोई ना रखी, इसके आगे ही मेरी इज्जत तार दी रे। दिखे, हिम्मत तै काम ले, छोरे तो दुनिया के न्यारे होवे ही हैं। अरे म्हारी ताई कहाँ गई ताऊ? वा री भीतर, हाक मार ले, बेचारी बहुत दुख मान रही। अरे ये छोरे बुलावे बाहर ने, आजा भागवान, मुंह लकोने तै के काम चलेगा? ताई, अरे ताई, कहाँ है तू? उरे ने आ लिकड़ के। अरे भाई, के आ जाऊं? मैं अर तेरा ताऊ तो औरों के फैसले करे करे थे, पर आज म्हार पे म्हारा ही फैसला न कोन्या हुआ। अरे ताई, तमे तो सारा काम जाने, जाने कि नहीं जानता? आज तो तुम किसी के बुरे में कोन्या, पर तू जी थोड़ा मत ना करे। वे सुसरे अपनी करनी को अपने आप भुगतेंगे। भाई, मन्ने तो ऐसा लगे वे काम ने बिगाड़ेंगे। अर भाई, समझाने में हमने भी कसर कोई ना करी, पर आजकल की औलाद का ढंग ही निराला होगा। आज के जमाने में तो बड़े बुड्ढों की घर में कदर ही कोई ना रही, आदर भाव कतई खत्म हो गया। छोरे, छोरी और बहू, सबकी मति भंग हो रही भाई। कैसे ताऊ, खुल के जो बतावे। ले भाई, बता देंगे। हे रे नहीं किसी के प्रीत, बदलगी रीत रे भाई जमाने की। कोना चलती घर में है बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में है बूढ़े स्याणे की। अरे नहीं किसी के प्रीत, बदलगी रीत रे भाई जमाने की। कोना चलती घर में है बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में है बूढ़े स्याणे की। और बाप कह बेटे तै रे लाला, भर के ला दे एक चिलम। बेटा कह बाप तै रे तेरे नौकर कोना बूढ़े हम। अदब कायदा भूल गए ना रही किसी के लाज शर्म। ऊंच नीच का ना ख्याल करें, दिया माँ बापों का तोड़ भरम। ऐसे होगे पूत कपूत, दिखावें जूत, बात करें ढाणे की। कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की। अरे नहीं किसी के प्रीत, बदलगी रीत रे भाई जमाने की। कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की। अरे मम्मी रोज बतासे बांटे, बेटी बीए पास करे, बेटी रोजाना कॉलेज में नए नए यार तलाश करे। घर वालों के लिए रोज एक खड़ा मुकदमा खास करे। माँ बापों की इज्जत का ये बिल्कुल पर्दाफाश करे। ये फिर ढूंढती फैन, लड़ावे नैन, नहीं शर्माने की। कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की। अरे नहीं किसी के प्रीत, बदलगी रीत रे भाई जमाने की। कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की। फिर सास बताती फिरै सबे म्हारै, बहू पढ़ी हुई आई रे। आगे का ना सोच फिकर फिरै, मन में घणी उम्हाई रे। झड़गी सारी मरोड़ रे जब दोनों में हुई लड़ाई रे। सास बहू नै गेर कूण में घणी वार लो ढाई रे। ये तर तर काढ़े जीभ, नहीं तहजीब है राड़ घटाणे की। चलती कोना घर में बूढ़े स्याणे की, अब चलती कोना घर में बूढ़े स्याणे की। फिर नहीं किसी के प्रीत, बदलगी रीत रे भाई जमाने की। कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की, अब कोना चलती घर में बूढ़े स्याणे की। ताऊ, ये तो तमने बड़े ज्ञान की बात बताई। आजकल समाज में ऐसी ही गंदगी फैल रही है। अरे गंदगी के भाई, ये तो आप बीती है। आजकल का जमाना ही ऐसा आ गया, छोरे बाप की नहीं मानते, बाप छोरे की नहीं मानते, छोरी माँ की नहीं मानती, माँ छोरी की नहीं मानती, सास बहू की नहीं मानती, बहू सास की नहीं मानती। हैं, या बात तो पावणे तू बिल्कुल ठीक कह रहा, बिल्कुल ठीक कह रहा। आजकल तो ऐसा जमाना आ गया, घर घर यही मचले चूल्हे हो गए। भाई, इज्जतदार को तो अपनी इज्जत बचाणी भारी हो री। भाई, आजकल के छोरे तो कतई बहुओं के गुलाम हो रे। अरे खड़कू है के भाई? आजा भाई पटवारी, के हाल है? अरे खड़कू, हाल चाल के हम तो तेरे ही हैं। एक सलाह सी करण आए थे, बहुत कुछ अलग की बात है। अच्छा पावणे, हम भी कुछ काम धंधा देखें। चल तो चल, म्हारे बालक भी बाट देख रहे होंगे। अच्छा जी, कर लो बात, मैं भी घूम फिर के आऊं। अरे लाला, तेरे तै भी भला कोई छुपाने की बात हो सके है के? पटवारी, कह भाई, के बात है? भाई, तेरे छोरे मिले थे और बहू भी गैल थी, धरती बेचण को कह रहे थे। फिर तन्ने के कह्या? भला भाई, मैं तेरे बिना बुझे कुछ कह सकूं? भाई, आखिर मेरा तेरा उठना बैठना भी तो है। अजी, अच्छे आदमी की तो यही पिछाण है। फिर बताओ, मुझे क्या करना चाहिए? भाई पटवारी, यू तो मेरी आंख को लग री थी, खेल बखेड़ा करेंगे जरूर, और तू मेरी शर्म मान के टाल भी कर देगा, तो वे किसी और नै टोवेंगे। क्यों भाई मेहमान? यू तो बात तम बिल्कुल ठीक कह रहे हो जी। मेरा तो भाई एक ही कहना है, तू उनकी जमीन को गिरवी धर ले और जितने बनते हो उन्हें पैसे दे दे। जब वे छिक लेंगे ना खूब खो खिंडा के, मैं जमीन छुटा लूंगा पटवारी भाई, और के करूं? ठीक है बा खड़कू, उनते तो लेवां मैं ब्याज और पेनल्टी सब कुछ, और तू दे दिए मोल। अच्छा, राम राम। राम राम जी, राम राम। अरे ओए, रे लाला, भाई मैं दो दिन तै देख रहा हूँ, ये मेहमान किसका आ रहे गाड़ी में ढिंगचिंग ढिंगचिंग करते फिरे हैं? अरे ताऊ, ये मेहमान ना रे, ये तो तेरे ही छोरे हैं, करमू धरमू और दोनों बहू। आजकल तो ये मौज उड़ा रहे, मौज। आजकल तो, हाँ, खाणा भी होटल में खा रे, सब पटवारी का माल है। अच्छा रे भाई, पटवारी के यू तो मेरा ही नाश होर लग रहा दिखे रे। अरे ताऊ, तू फिकर मत ना करे, मैंने 20 दिन में फट्टे से लगा के तेरी धरती को फिर तेरे धोरे आ लेंगे। रे, मैं ना लगण देणे का सालों को अपने लवे अब के। किसे ना लगण देवे लवे? तेरे सपूतों को। दिखे मारुति ले रे, गाणे बजा रे, होटलों में खा रे, खो रे, खिंडा रे बाप के माल को। न्यू कहूँ, न्यारे तो बेशक हो गए, अब तू चल, उन्हें खाण पीण दे, जो भी कुछ खावे, चल तू भी टुकड़ा खा ले, कद लो रोवेगा यहाँ खड़ा होके। चल भाई, जब तू कह रही तो मुंह में को तो चले ना, पर यो सुसरा पेट तो भरना पड़ेगा। अजी सुनो के, मुझे 10,000 रुपए चाहिए। मुझे अपनी बहन की शादी में एक हार लेना है। 10,000? अरे भागवान, कार का टायर फट गया, 400 रुपए तो मेरे पे है नहीं टायर बदलने के लिए। मुझे एक फ्रिज चाहिए। मैंने वादा किया है कि मैं अपनी बहन की शादी में एक फ्रिज दूंगी। अब तुम मत कह देना कि मेरे पास 400 रुपए नहीं है, भाई साहब की तरह। अरे बेवकूफ की बच्ची, तू 400 रुपए की बात कर रही, मेरे धोरे ना 40 रुपए भी नया बलियान खरीदने के लिए। अच्छी नौकरी कर रहा था, 5-6 हजार रुपए महीना की, वा भी छुड़वा दी। नौकरी और तुम गए भाड़ में, मुझे फ्रिज चाहिए बस। तुम भी सुन लो, मुझे 10,000 रुपए का हार चाहिए बस। भैया धर्मू, सुनी इनकी बात, अब तो पटवारी भी अपने धोरे खड़ा ना होण देने का। रे म्हारे सुसरे, चुपका खड़ा रह, यू सब तन्ने ही करवाया। मन्ने कैसा करा? अरे इनके चक्कर में पहला तू आया, फिर तेरी वजह से मुझे आणा पड़ा। अरे रहन दे, रहन दे, क्यों मेरे पर राज खुलवावे? बहू के गुलाम, मन्ने एक आध काम कर दिया तो मुझे बात बताण लग रहा। रे पेटीकोट तो तन्ने ही धोए, बासन तो तन्ने ही मांजे। अरे मन्ने बासन ही तो मांजे, पेटीकोट ही तो धोए। तेरे की ढाल बहू के पैर ना दबाए, गुलाम। अरे मैं ना हूँ गुलाम। अरे तू है असली गुलाम, तू है। तू है बहू का गुलाम। मका मैं तेरे से नू कहूँ, तुम सारे गांव को क्यों तमाशा दिखा रहे हो? अजी आप तो अंदर चलो, क्यों सबके सामने हमारी बेइज्जती करा रहे हो? अरे ओ भाई धर्मू। हाँ भाई। कहाँ जान लग रहा? अरे सारी राड़ की जड़ है ये, इनके चक्कर में हम आ लिए। इन्होंने नाश करवा दिया। दिखे मैं तो इसे कमलेश को देखूं, हाँ। और तू इसे भाभी को रगड़ कोने में को। उरे को पकड़ा दे इसका। ले पकड़ इसे। ओए रे। कैसी बात है? इनने करवा दिया लड़का ना। दे। इनने जा निकाल। आ नशा। अरे करमू, के बात है भाई? हट परे। क्यों इन बहुओं को पीट रहे हो? अरे भाई, इस ढाल पिट्टे कर रह के बहुओं को? तमने तो इनकी कूकड़ी सी पतोर दी। कल तो इन्हें मारुति में लियो फिरे थे, आज कहाँ गई थारी मारुति? तू सफाई ना दे, पीछे को हट जा। अरे, ए, ले, मान जाओ, मान जाओ बेटा। और जोर से पैर दबाओ जी, और जोर से सर दबाओ जी। पकड़ इसे। अरे तम तो इस ढाल पीट रहे, तम तो वैसे दरिंदे हो रे भाई, करमू और धर्मू। इस ढाल पिट्टे करे बहुओं को। तमने तो इनकी कूकड़ी सी पतोर दी। कल तो इन्हें मारुति में लियो फिरो थे, आज कहाँ गई थारी मारुति? अरे मारुति गई इनकी ऐसी तैसी में। हमें तम एक बात बता दो भाई, तमने हमें जैसे कही, हमने थारी वैसी मानी। अब इन बीरबानियों के हाथ क्यों पीटण लगे तम? के मिलेगा तमें? अरे मैं न्यू कह रहा हूँ, इसा गाम को तमाशा मत ना दिखाओ, मान जाओ, जो कुछ करना था तमने कर लिया, अब काहे को परेशान कर रहे हो? अरे मैं न्यू कहूँ हूँ कि अब नाश होणे में तो कसर कुछ रही ना है, हमने तो दुनिया की राड़ मिटाई ही, अब हमें के पता था कई बीज म्हारे घर में ही बुएगा। भाई तम एक काम करो, जो हो लिया उसे तो भूल जाओ और आगे तै ठीक ठाक रहो। यू तो अच्छा हुआ पटवारी तै मन्ने पहले ही बात कर ली थी। अब इस झुंड को तो मत ना खराब करो, इसे तो मैं भुगत लूंगा इस राड़ को तो। जो तमने बीज बोए हैं उनके भैया पैसे वैसे तो मैं दे दूंगा और मैं इन्हें थारे नाम ही करवा दूंगा। जाओ एक काम करो, मेरी बात मान लो और इस बुढ़िया तै माफी मांग लो और खूड में हो जाओ, करो और खाओ। पिताजी, हमें माफ कर दो। इतना प्यार तो सगे माँ बाप भी नहीं कर सकते जितना आपने किया। माता जी, मैंने तुम्हारे साथ बहुत बदतमीजी की, मुझे माफी मांगने में भी शर्म आ रही है। चलो कोई बात ना है, न्यू कह रहे हैं, सुबेरे का भूला सांझ को घर आ जाता, उसे भूला मत ना मानो। अब राजी खुशी रहो और करो और खाओ। चल एक काम कर, बहुओं के सिर पर हाथ धर दे, अर ले छोरों के पे मैं धरूं। चलो ठीक है। जाओ, आगे सुधर के काम करियो, जाओ। अरे बापू, तू तो बहुत महान है। हम तो न्यू कहें, अगले सात जन्मों में भी हम थारे जैसे माँ बाप के बेटे बनें। बापू, हमें माफ कर। माफ कर दे बापू। अरे चले जाओ परे को, मुझे रुवाओ मत ना, इन लगा।